तक का हाल बा भाई लोग। आज हम बात करे वाला बानी चटकदार रिलाई के बारे में। वो आंडू पांडू को सिंगर के रिलाई करे वाला बानी भाई लोग। एगो हमरा खेसारी भैया के मजेदार धमाकेदार गाना आइल बा, रसियन आएगी। वही गाना के टाइटल बा एगो आंडू पांडू सिंगर कॉपी कर ले बा और ओकरो गाना के टाइटल बा रसियन का करेंगे कैमरा में रसियन लाएंगे। सही बात बा भाई लोग, गाना के कॉपी कर ले हमारा खेसारी भैया के। अब का कर बोलू, नून मार्चा ओकर चलत ना रहा हवे तो हमारा खेसारी भैया के टारगेट कर ले कि कम से कम खेसारी भैया के बहाने हमरो गाना का हुई चले लागे। भाई लोग तनी बताओ लोग कितना गलत काम करता रसन। एकनी के जब नून मार्चा किने के पैसा नहीं रहत तो खेसारी भैया से कहे सन 2-4 रुपया दान कर देतन। भाई लोग अब बकचोदी ना करते हुए डायरेक्ट गाना पर बात करता नहीं। भाई लोग देखा गाना ओकर कुछ हट के बा, हमो सुननी है तहनियो सुन ली हलो। ओकर गाना आइल बा आदि शक्ति फिल्म से और हमने के खेसारी भैया के गाना आइल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर। भाई लोग जाके सुना लोग ना, कमाल हो गई बा। भाई लोग खेसारी भैया के गाना मात्र 3-4 घंटा पहले रिलीज कैल हन और उनके के देख हुए 1-2 घंटा पहले इो रिलीज कर दिलक तो उनका संगे संगे एकरो गाना चलो। लेकिन भाई लोग तहनी गाना सुनिए लोग खेसारी भैया के और कमेंट करिए लोग कि गाना तहनी के कैसा लागल हवे और गाना अच्छा लगी भाई लोग तो वीडियो के लाइक कमेंट शेयर कर दियो लोग और हमरो वीडियो के लाइक कमेंट शेयर कर दियो लोग। और आंडू पांडू सिंगर संगे गाना मत सुनो लोग, उ सिर्फ कॉपी कैले बा गाना के टाइटल, ओकर गाना बाकी बहुत बकवास बा भाई लोग। तब तक लिए बकचोदी बंद करते हुए प्रणाम।